तुम दया प्रेम के सिंधु, मैं नन्ही बूंद तू तेरी। सतगुरु तुम बिन मेरा कुछ ना। यो जीवन के जीवन था जिसमें ना थारा ध्यान था। भूल भरम के पर्दे पड़ रे, याद नहीं भगवान था। यो जीवन के राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया, राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, माता और बहनों, जितनी बार भी सत्संग हो तो शांति से बैठ के सुनो। जो हजूर का हुक्म होगा, वो बोल्या जागा। मैं तो देख थारे बरगा छोटा भाई हूँ, थारे मैं रहा सूं, मैं किसका सत्संग कर दूँ? ता फिर सतगुरु की मौज हो नी। रघुनाथ जी, उनकी मौज हो नी, वो काम करवा ले, सतगुरु करवा ले। किसे पर भी देख ल्यो, जो भी आया था संसार में, तो उन्हें काम करके दिखाया था। करण कराण आला और एक कोई सै, इंसान नू सोच मैं कर दूंगा तो कोनी बने। नू बताओ, हर साल, हर महीने हमें नू बताओ, 20 तारीख का सत्संग करे तो कर द्यां दे, के करवा द्यां दे, क्यूकर भंडारा लगावां। और कदे या सोची भी कोनी थी, हमें सत्संग करांगे, भंडारे चालेंगे। या एक जिज्ञासा उठी थी, मतलब मन में, भाई यो नू कह सै मालिक मिल जे, एकांत में होए मिलेगा, तेरी सुन समाध लाग जीगी। यो काम करण की खातर यो एक जिज्ञासा सी उठी थी, तो सतगुरु की दया तै देख मैं बैठ्या तो के काम के खातर था, अर उसमें तो लिकड़्या है यो के। मैं तो नू सोच्या, कूण में बैठ्या रहिए अर भजन करिए। मन्नै नहीं बेरा था यो सत्संग करना पड़ेगा अर यो इस तरह होगा। अगर जै मन्नै नू बेरा होंदा तो यो काम मैं कोनी करूँ। मीरा ने क्यों कही थी, मत करियो कोई प्रीत। जै अगर मन्नै बेरा होंदा नी, इस तै मैं प्रीत नहीं करूँ रे। जिन भी प्रीत करी थी, उत्ते दुख ठाणे पड़े सैं। इस संसार में सुखी कोई सै कोनी सुखी। कौन सुखी सै? तन धर सुखिया सब ही दुखी। कहा नी, तन धरया सै नी, वो सारे दुखी सै। कोई क्यां तै दुखी सै, कोई क्यां तै दुखी सै, कोई क्यां तै दुखी सै। सिर्फ ओए सुखी सै जिसने पाया भेद अनूप। इसका भेद मिल गया। भेद किस पर मिलेगा? सतगुरु पर मिलेगा। संसार में कड़े हांड लियो और सारी दुकान मिल जाएंगी, सारा सौदा मिल जाएगा। वे राम नाम के सौदा की दुकान तो तमन संत महात्मा के धोरे जाओगे नी, ओड़े मिलेगी। तो हमें उस जगह कुकर पहुँचे, के दया हुई, हमें तो इतने बैली थे, या फिर भी कोई अच्छा भाग था पूर्वला, क्योंकि नी पूर्व पिछला भाग आण मिल्या फागण में। यो कोई पाछला भाग था नी, वो जाग गया जिस सतगुरु की शरण में गए। जिद हमन संत महात्मा का पता लग गया, संत कुछ और एक में हो सै, और किमे का तो के बेरा पटे था, उनका तो पहली आप कानी खोजेगा नी, जिद बेरा पटेगा, और फिर आप कानी आप इंसान सोचे कोन सकदा, ना खोज सकदा। वो भी कहा नी, आ प्यारे मैं समझाऊं, रूप हमारा न्यारा, ओ तो रूप लगा नहीं जब तक देऊं नी सहारा। सतगुरु ही पकड़े सै, कोई नहीं पकड़ सकदा। सतगुरु ने कौन पकड़ लेगा? के हिम्मत सै म्हारी? हाँ, सतगुरु पकड़ लेगा, सतगुरु पकड़ लेगा, तन्ने छोड़े कोनी सै। कितने जुग बीत जाओ, जुग बीत जाएंगे तो भी आके मिल लेगा, तन्ने छोड़े कोनी, नरक में नहीं जान देगा। इसमें 84 लाख सै संदक दिखे सबने। बेरा नी हमें कोसी कोसी जूनियां में जाए के आए सां, सारी जूनियां में जाणा भी पड़ेगा। फिर इंसान नै सतगुरु धारण कर लेगा नी, उसकी 84 का मुंह नी देखणा पड़ेगा, 84 में धक्के नी खाणे पड़ेंगे। तन्नै फिर आणा पड़ेगा, एक जन्म में भगती कोनी हो, बेरा नी कै बारी आणा पड़ेगा, फिर भी तन्नै सतगुरु मिलेगा, सत्संग मिलेगा अर नाम मिलेगा अर भगती करण का अवसर तन्नै फिर भी मिलेगा। नू नी, एक बारी अगर उन पर तै टिकट ले ले है नी, चाहे कै जन्म बीत जाओ, या जूनी मिलेगी, आच्छे माँ बाप मिलेंगे, आच्छी सेठ साहूकार के हमनै जलम मिलेगा। क्यों मिलेगा? अच्छी जगह मिलेगा। क्यों? हमें अच्छे कर्म करांगे तो। अर चाहे तो भाई सोने की बेड़ी घलवा ल्यो, चाहे लोहे की, जो नरक में का बासा सै वो लोहे की बेड़ी सै। बेरा नी कोसी कोसी दुनिया में जाणा पड़ेगा अर कड़े कड़े हमनै धक्के खाणे पड़ेंगे। ए इंसान, इब तो मौका पड़्या सै, इब तो तू सतगुरु धारण करके नै यू नाम की कमाई कर। चाहे कोई भी चीज सै, देख ले, कमाई नहीं करेगा तो हमनै एक पशु भी कोनी मिले। पूंजी होगी तो हमें एक पशु ही ले सकां ना, वो भी कोनी देवै उधार नै, कोई कोनी। अर यो तो चाहे मालिक का नाम लेणा सै, इसमें नू तो कोनी उधार सुधार चालेगी नहीं। यो तो नगदा नगदी सौदा सै, इस हाथ तै देगा तो इस तै लेगा। सतगुरु तन्नै इसी चीज सै, मान ले के आप एक सीरी राखां सां, कोई बरसोदिया राखां सां, हमें के उस पर पीसे छोड़ां सां, तो यो काल महाराज थारे पर कुकर छोड़ेगा? हमें भी उसका कर्जवान सां, जुगा जुगा के कर्जवान सां। उसका पूंजी कौन चुका सके सै? सतगुरु चुका सके सै। क्यों? उसकी शरण में चल्या जाएगा, हे दाता, मैं तेरी शरण में आ गया। तो शरण में आयोड़े की लाज वो ए राख सके, नहीं संसार में कोई भी कोनी राख सकदा। आप तै ऊंचा ना तो किसे नै देखण दिया, ना चढ़ण दिया इस संसार में। भाई बंध कुटुंब परिवार में नू सोचेगा, यो माड़ा सा ऊपरा नै उकसै सै तो तन्नै तळै नै गेरण की सोचेंगे। अर सतगुरु चाहे कितने तन्नै कह दिया, 1000 हाथ आळा देगा तो दो हाथ आळे पर के खुसेगा? कदे भी कोनी खुसै, चाहे किमे ताण मारे जाइयो, क्याहें का भी उसका खुसै नहीं गा। क्यों? 1000 हाथ आळे दे सै, उसकी देंद्यां नी कोई दिखे कोनी, कड़े को वो दे सै, कड़े को ना दे सै। हमें तो देखांगे माणस नै, वो माणस कोनी, वो तो दे दे सै, दे बिना तो ना तो किसे नै मिल्या। वो तो विदेश है। रूह दे विदे कुहाऊं रे, तुलसी साहब नै कहा था, बोल्या मरेठी नू बोल्या, अच्छा हट्टा कट्टा बैठ्या सै, कह सै विदे। हाँ, वो विदे हो सही, दे तै परे हो सै, दे सै नी। या मन दे बिना तो ना तो किन्ने समझाणिया मिल्या अर ना मिलेगा आगे भी। दे तै प्यार नहीं होगा, हमें नू कह दिया नहीं, हमें सतलोक में अलख अगम की बात करांगे, थारा दे तै प्रेम कोनी, तो हमनै उस चीज की तो बात करण की छोड़ दे। नहीं, गुरु किया देख अर सतगुरु चिन्ह्या ना, भवसागर की धार में फिर फिर गोते खाए इंसान। तन्नै सतगुरु चिन्हेगा नहीं तो नहीं, दे तै प्रेम इतना करणा पड़ेगा, इतना करणा पड़ेगा, तन्नै दूसरयां नै भी दिखेगा। अर आपका कहणे तै नू कोनी होगा, मैं प्रेम करूं सूं, मैं सतगुरु तै इसा प्रेम करूं सूं। तू के गाओगा, के किसे का जचेगी? जचण की, जचाण की जरूरत कोनी किसे की। तू करे जा, सतगुरु नै बेरा, तन्नै बेरा। तू प्रेम किसा करे सै, ना करे सै, पूंजी होगी वा तो दिखेगी। कदे नू सोच दे, और किसे पर भी आई सै, पूंजी किसे पर कह देगा, यो लखपति सै, यो करोड़पति सै, संसार कोनी बता दिंदा। तो म्हारे पर भी अगर वा पूंजी इकट्ठी होण लाग जी नी, तेरी रहणी सहणी कहणी में उसमें फर्क पड़ण लाग जेगा। क्यों, कोई भी चीज हो, जो अन्य होंगे नी, वो भी नू उछलदा कोनी, हांडै गाळां में नू कोनी, जिसनै लाल मिल गया, वो गाळां में कड़े उछालदा हांडेगा, मेरे पर लाल सै, लाल सै। अर वा तो बहुत कीमती चीज सै, इतनी तो सारयां तै, जिस तरह साहूकार सै, आच्छे गहणा कोई सुंदार सै, बढ़िया चीज सै, वा कै सात आळा भीतर राखेगा, क्यों उसका आगे पहरेदार भी छोड़ेंगे, कदे कोई न कोई इतनी ले जे। अर या तो राम के नाम का सौदा इतना बाहर कड़े पाओगा, बाहर नहीं सै, इसका आगे बड़े बड़े पहरेदार सैं। क्यों पहरेदार सै? पहली काम छोड़्या, क्रोध छोड़्या, लोभ छोड़्या, मोह छोड़्या, अहंकार छोड़्या, ये पहरेदार तो सै। हमारा कानी, इस कानी सरकणे कोनी देता मन, जा ही नहीं सकता। मान, बड़ाई, गर्व, ईर्षा, सुगरा हो सो त्यागे, बिन त्यागे पाप काया के दूना लागे इंसान। या तेरी मान बड़ाई सै, लेके डूबेगी तन्नै। तैं या छोड़ दे, our new के चालेगा नी, सारी चीज ले लेगा। जो कुछ लेणा सै नी इस संसार में, जो मिलणा सै उस तन्नै सतगुरु एक पल में दे देगा। कह नी, पलक मारण की देरी, सुभान कुदरत फेरी है। इंसान, घंटे, 2 घंटे, 4 घंटे कोन लागै, इसमें तो पलक ही लागेगी। पलक मारेगा नी, इतनी देर में तन्नै जिद बेरा पड़ेगा, सतगुरु दूर सै, तैं दूर सै। फेर वो सौदा मिलेगा, कुछ देणा पड़ेगा। देवां हमें के गे, हमें के दे सकां सां? हमें कुछ भी कोन दे सके, तो हमें उन पर भरोसा, विश्वास, यो तो कर ल्योगे। यो भी हो गया नी, उसकी सब किमें मिल जाएगा। यो म्हारा डगमगावेगा, माड़ी सी भीड़ पड़ेगी इसमें। भीड़ पड़ेगी तो फिर म्हारे में भगदड़ पड़ जाएगी, जा कोन सकदा। कोई भी कोन चाले। जिद साहूकार सै, उसका आगे भी देख कितने कितने गल्ले पड़ ले सै, या पूंजी गल्ले होगी नी, इसका गल्ले कितने पड़ेंगे फिर देखो। फिर या हमें ना इन कानी देखणा कोनी, मुंह फेरना पड़ेगा इन कानी ते। कोई भाई नी किसे का, ना बंध ना परिवार, इन ते मुंह मोड़ के ना तू सतगुरु कानी चालेगा, जिद तन्नै सतगुरु जुगत सिखावेगा। या कहा प्यारे मैं समझाऊं, जिद सतगुरु ती समझावेगा। देख यो संसार सै, यो धोखा सै, इस कानी निजर फेर दिया। तैं चुपका होके लिकड़ सकै सै, इस मैदान में आणा सै नी, किसे नै भेद ना दे दिए तेरा, किसे नै भी ना दे दिए। कोई अपणा मित्र कोनी, सब धोखा सै। क्यों, सतगुरु ही तेरा मित्र सै, वो ही तेरा प्यारा सै, वो ही भाई, बंध, कुटुंब, कबीला, वो ही सै। तो उसे कानी निगाह राखिए, जितना तेरे शरीर का पता लागण लाग जीगा, तू कौन सै, कड़ै तै आया था। ए इंसान, क्यों कह दिया, शब्द मारे मर गए, शब्द ही तजिया राज, जिन ये शब्द पिछाणिया सरे उन्हें के काज। जो भी आया था नी संसार में, उन्हें शब्द की कमाई करी थी। उन्हें जिसने भी प्रगट करया था, उसकी बेरा शब्द सै के, शब्द ही तो बैठ्या सै, यो सारा शब्द ही सै, यो मालिक का रूप सै, यो सै सतगुरु। क्यों कहा था, फकीर ने भी कहा था, "ए फकीर, तन्नै सतगुरु तेरे सत्संगियां में मिलेगा।" सत्संगियां में सै वो सतगुरु, जो भी आया था सत्संग में मिल्या था उननै, बाहर कोनी मिल्या। संसार में के सै? संसार में एक भ्रम सै, भ्रांति सै, सत्संग में एक सत सै। इसका मत सार लिकड़ेगा। जो भी मिल्या था सत्संग में तो मिल्या था, जो पूर्ण में तो पूर्ण काढ़ लेगा तो भी पूर्ण ही रहेगा। तन्नै पूर्ण मिल जाएगा। अर पूर्ण में तो पूर्ण काढ़ेगा तो वो पूरा ही रहेगा, नू कोनी ओड़ै अधूरा सधूरा सौदा नहीं रहेगा। तन्नै पूरा चीज मिल जाएगी, ओड़ै कम ज्यादा मिले कोनी। उस दुकान पर पूरा सौदा मिलेगा, मिलेगा सतगुरु की दुकान पर। यो पूरा सौदा लेणा सै तो फिर यो रस आवा तो यो रस नहीं भावा। संसार सै यो धोखा सै, इन कानी तो तन्नै रुख जोड़ हटाणी पड़ेगी। अर सतगुरु कानी लगाओगा नी जी, तन्नै नू बेरा पटेगा इंसान, यो तो धोखा था, यो भरम था जी। सतगुरु तन्नै इसी लड़ पकड़ाओगा जी, उस पगडंडी पर चलाओगा। क्यों कह दिया, आजा रे खिलाड़ी, तन्नै खेल रे खिलाऊं, छोड़ दे कपट, तन्नै पार लगाऊं। या तिरने की तदबीर सतगुरु ए बता सकै सै, इस संसार में कौन बताओगा? सारा या तो मिट्ठे ठग सैं, सारे ठग सैं। भाई बंद क्यों कहा है? भाई बंद सैं वो भी ठग सैं, रिश्तेदार प्यारे सैं वो भी ठग सैं। तो ठग की नगरी में हमें रह के नै कुकर बच सकां सां? बच सकै सै, जिस तरह किल्ले का धोरै दाणा बचै सै नी, इस तरह तू बच जेगा। संतोष आती दम बैठ गया। बच सकै सै तैं, बचै जिदगा तैं आप कानी देखेगा। देखिए इस संसार के में इतने इतने फंदे पड़ेंगे, जिद बेरा पटेगा। सतगुरु तन्नै पहली समझाओगा, देखिए, इब खड़ा होगा, इसमें यो बगीचा होगा, इसमें बड़े बड़े फूल खिलेंगे, घबरा ना जाइए, तेरी आँख चौंधी हो जाएगी। यो संसार इसा सै, कदे न्यू सोचै, ये फूलां के मैं रह के नै our new का न्यू जाणा सै, लिकड़ जेगा, इसका मैं तै भेद नी देवैगा तो। अर जै थोड़ा सा भेद दे दिया, तेरी कड़ लागेगी जाके। सतगुरु तन्नै या सिखावैगा पहली, संसार के मैं बड़ के नै लिकड़ना कोई हांसी खेल कोनी। कह नी, विषयन तै जै रह उदासा, परमार्थ की जा मन आसा, धन संतान प्रीत नहीं, जाके उसकै कोई प्रीत कोनी होंदी। किस तै प्रीत करेगा? प्रीत तो मिल गया तन्नै, तू किस तै करेगा प्रीत? मैं या बता, यो तो यो माया का खेल सै, यो सारा झगड़ा सै, झूठा सै। एक दिन तन्नै बेरा पटेगा, ए इंसान, तैं जीत सकै सै, तैं लिकड़ सकै सै। इस सार में आया सै नी, इस रस्ते पर चाल्या सै, तो तू निगाह बदल के नै सतगुरु कानी जोड़ के देखिए, तो जे तू न्यू ना सोचिए, तेरे में यो फंदा पड़्या सै, मैं मार्या गया है, मैं लिकड़ कोनी सकदा। लिकड़ सकै सै, फिर लिकड़े जिदगा, लिकड़े जिदगा मजबूती करनी पड़ेगी। क्यां की को तन्नै नींद के भी मजबूती करनी पड़ेगी, प्यास की भी, भूख की भी, सारी चीज की। क्यों कह दिया, नौ दर मूंदर सून में चढ़ जा। म्हारे पर तो इतनी भी तकलीफ कोनी उठदी, कुकर करांगे हमें। नौ दर मूंदर सून में चढ़ जा, जिद मिलेगा तन्नै अचल राम, जिद ओ राम मिलेगा, मिलेगा कोनी। नौ दरां में कोनी घूमदा, कड़े गाळां में कोनी हांडदा, गाळां में हांडै सै, फेर हमनै फर्क कोनी। चिक्कड़ में भर्या पड़्या सै लाल, हमनै फेर मिलदा कोनी। क्यों कोनी मिलदा? हमनै कोई तकलीफ उठ ए कोनी सकदे, म्हारे पर माड़ा सा पसीना भी कोनी उठदा, कुकर जावांगे हमें? हमें तो दूसरे नै न्यू सोचां, यो तेरा सहारा लगावैगा, यो लगावैगा, कोई भी सहारा लगाणिया कोनी। चालेगा तो तू एकला चालेगा। जिस तन्नै बेरा पटण लाग ज्या, इस रस्ते चालण भी लाग ग्या नी, ए इंसान, तू पड़ै कोनी गा, तन्नै सहारा देणिया सै। बिगाना खेत उजड़्या करै सै, कोई उसमें रुखाळा ए कोनी होगा। तेरा तो रुखाळा सै, तेरा धणी सै, तेरा धणी तेरा खेत नै उजड़न कोनी देगा। नहीं तो देखिए, तेरे में इसा मिर्ग लाग रिया सै एक, ओ को उसका चोंच नी, को गर्दन नी, को चरण नी, को चूंच नी, सारा खेती चर ले जिस, ओ चरै सै। जिसनै भी आया था नी, ओ चर्या था, ओ खेत नै खा गया सारे नै। अर हमनै ओ दिखदा ए भी कोनी, दिखदा ए कोनी हमनै। ओ मिर्ग के सै, यो मन सै नी, यो मिर्ग ए तो सै। अरे यो खा गया, सब नै खा गया। बड़े बड़े पीर पैगंबर औलिया नै भी गेर दिए इन्नै। इन बड़्यां बड़्यां नै गेरे सैं, हैं, क्यों गेरे सैं? उननै गुरु कोनी मिल्या, जिद पड़े हो तो मार्या गया। और वो काळ के सै, काळ न्यू थोड़ा ऐसे बाहर जावैगा, नहीं, सत्संगियां में आके घुसपैठ करेगा। ए इंसान, देखिए, मैं ऐसा काम करके दिखाऊंगा, मैं इतना खेल कर दूंगा, तू लिकड़ नहीं कोनी सके, तू लिकड़ नहीं सकेगा। लिकड़ कुकर सकेगा? इसमें तो कोई साहिब का बंदा होगा, वही कूद सके सै, नहीं कुकर कूदेगा, तन्नै कूदण कोनी दे। गेरेंगे बीच में तो गेरेंगे, बड़े बड़्यां नै गेर दिया। पाराशर का के हाल बना दिया ऋषि का। पाराशर ऋषि था, सब किमे, सब क्यां नै काबू कर राख्या था, अर के हाल करके दिखा दिया, देख ले। एक कोड़ा मार्या था तो सारे में धुंध फैला दीनी थी, एक कोड़ा मार्या था पाणी के ऊपर रेत चला दिया था, फिर ओए कोनी बच सक्या। हमारी कौन खेत की मूली सै? फिर बच सकै सै, सतगुरु मिलिया तो लेखा निमड़ गया। ए इंसान, सतगुरु मिल जाए है नी, वो हालै कोनी गा, चाहे किमे भी आ जियो, काळ तो उसकी डिगाण की कोशिश करेगा। क्यों विचलित करण की कोशिश इसे सै, वो आगे बैठेंगे अर आगे बैठ के नै वो हलचल मचाणी सोचते हैं, उननै न्यू कोनी बेरा। अरे इंसान, सत्संग चालै सै, क्यों दूसरे का भी नाश मारै सै, सत्संग कड़ै जाणा हो सै, कड़ै तै हटाए दे सै। तो जिस ज्ञानी बस सत्संग का सारा नाश मार्या जा सै, तो सतगुरु की दया तै खुश हों, ए इंसान, तो तेरा धणी सै नी, ओए बचा सकै, नी बच कोनी सकदा। तो जिद करके कहा, हाँ, म्हारा तो धणी सै, नी हमें कड़े तै लिकड़ सकां थे इसमें तै। अरे इबे के लिकड़ गए सां तो इनका मैं। एक बाबा ने कहा था, बाबा, मेरी म्हैस की पूँछ आच्छी कि तेरी मूछ आच्छी? छोरी रोज की पूछे। बोल्या, भाई टेम आओगी जिद बताऊंगा। हाँ, के एक दिन टेम आई, नू बोल्या, बाबा जी बता कितने साल हो गए मन्नै? नू बोल्या, उरे नै सुण ले, तू परसों आ जाइए। क्यों जाण लग गया नी, जिद बुलाई उसती। नू बोल्या, के बात आज बताओ सै, उस दिन भी बता सका था। बोल्या, आज बताऊं, मेरी मूछ आच्छी सै। बोल्या, उस दिन कोनी बताई? बोल्या, उस दिन तो मेरी बेरा नी कुआं पाट जे रे। बेरा तो कोनी, आज तो मैं मेरी बोच बाच के जाऊं सूं। तो इंसान नू ना सोचे, तो जद इंसान चल्या भी जा सै नी, पल्ला बोच के नै जिस जाके बात करिए, नी कोई नू कह मैं सतलोक में पहुंच गया, मैं अलख अगम में चल्या गया, कड़े कोनी गया। जाण आला वो के कहोगा, जिसने पा जेगा वो के बताओगा? मन्नै मिल गया, मिलिया तो उसका तो लेखा ही निमड़ जेगा। जिसने भी मिल्या था, जिसने भी पाया था, वो तो गायब हो गया, गुम हो गया। क्यों कहा था रविदास ने, क्यों कहा था, जिन हरि पाया जिन्हें छिपाया हो। अर भाई नू कहो सै मन्नै मिल गया, मन्नै मिल गया, अरे के मिल गया, मिलण आला सै। नू कह दिया नी, नून की डली कह सै, बोल्या, एक पत्थर की डली कह दी, बोल्या, हमें तो गल गए। बोल्या, नून की डली पंघळ गई। वा कह सै, पंघळण आले तो भाई बोलदे कोनी, जो पंघळ भी जागा नी, वो बोलण जोगा कोनी रहेगा। यो मार्ग इसा सै, इस मार्ग पर चालेगा तो कांधी बळेगी, ना तो बैठ्या जा। बैठ्या कुकर जागा, सत्संग में कोनी बैठ्या जा, ओड़ा मन घारी में आओगा। एक जगह बैठ्या कोनी जा, खुली जगह में रहण आला इंसान सै यो। ए इंसान थोड़ी सी देर की बात है, और जिंदगी बाजी अगर हार भी गा नी, फेर तू देखिए कौसी कौसी दुनिया में जागा, फेर तेरे पर देखिए इसा इसा जुआ टेक्या जागा, इसा इसा बोझा टेक्या जागा। फेर कह के दिखाइए, मन्नै पाणी प्या दे, फेर प्याओगा कोनी। देखिए, जिद बेरा पटेगा, 84 का मुंह छोटा कोनी, बहुत लंबा चौड़ा सा, हमें सारी 84 तो देखां सां। देख ले, पशु सै के कर देगा, कोई पाणी प्याओ तो प्यावै नी, सब दिन हळ बाहोगा, फेर छोड़ दे, मन करे न्यार की फाका गेड़े तो गेड़े, नी टाल भी कर दे। तो इसी सी दुनिया में भी हमें जाके आए सां। नू ना सोचो, कर्म का भोग तो भोगना पड़ेगा। दुख सुख की खातर परवाह ना करो, एक दिन तमनै 84 का मुंह नहीं देखना पड़ेगा। क्यों कोनी देखना पड़े? तमनै सतगुरु मिल गया। सतगुरु मिल जे है नी, वो जीव भटक्या नहीं करदे। क्यों भटके कोनी? उन्हें रास्ता मिल गया। रास्ता कौन बताओगा? सतगुरु बताओगा। हमें उस रास्ते चालांगे जिद बताओगा। जिद कहा सै, इस रास्ते चालेगा नी तो उस गली में आओगा नी, तो सीधा आओगा तो मैं नहीं मिलूंगा। वो गली आडी सै, उस आडली गली में आओगा जिद आगे मैं तैयार पाऊंगा। जो भी आया था संसार में, उनका न मिल्या था। देख ल्यो, इसमें ओई के बच्चे लागे थे चार, चार लागे, कुम्हार ने पता कोनी था। इसमें बच्चे थे, पाछे होश आया, होश आया तो रे देखा तो ये चार बच्चे लाग गए इसमें। चार बच्चे लाग गए तो कुकर बचे, कुकर के बचे, राम का नाम लेवा जिद बचे। तो दोनों जने इसे ओट में बैठ के लेने लागे। जिस टाइम पर कंस का राज था, नू बेरा पट जांदा नी, यो राम का नाम ले सै, कत्ल करवा देंदा, वो बार कोनी लगांदा। क्यों उन छोड़्या ही कोनी था कोई राम का नाम लेनिया। हाँ, राम का नाम लेनिये तो हो सके डट्या करे सै। तो कोई संसार में आओगा, जो मालिक ने याद करेगा, चाहे कुकरे कर दियो, जबान ते तो दूसरे ने सुनाना कोनी, वो तो मन मन में भी ले सके सै। तो ओट में करो, चाहे के ल्यो, चाहे चाल दे ल्यो, नाम तो ले आए कर दे। उसका तो धक्का हो रहा था, जो धक्का ते जपुआओ था वो, है कि एक दिन फिर कुदरती प्रहलाद आया उड़े लोट लेन। लोट लेन आया तो देखे तो वो कुम्हार कुम्हारी बच्चा की खातर राम राम, राम राम, राम राम ये कहण लाग रे। तो उसने सोच्या, ये राम राम कुकर लें सैं, ये तो सारे तो तेरा पिता का नाम रटैं सैं, बिना बेरे तै किमें भी करे जाओ, ये बिना बेरे तै क्याहें का नाम ले जाओ। ओ राम सोचेगा, उसती के बेरा था, बच्चा था, उसे जगह राख्या था उसती। के फेर वो गया, न्यू बोल्या, भाई तामे? के वो राजा का लड़का नै देख के धोळे होगे, बोल्या, भाई देख, ये हमारे तो बच्चे लाग गे ओई में, अर झाल में थे चार बच्चे। तो बोल्या, ईब? जो बोल्या, हमें राम का नाम लेवां सां। बोल्या, राम का नाम? हाँ। तो उस तै बच जाएंगे? बोल्या, राम बचा सकै सै, नहीं तो बचा कोई नहीं। बोल्या, सारा मेरे बाप का नाम लेण दे रे। बोल्या, तेरा बाप राम कोनी, राम सै नी, यो नाम है। यो नाम लेवां सां नी, यो ए बचा सकै सै। क्यों, कोई किसे की आँख खोलणी हो नी किसे की, वो जरिया बणै सै, न्यू बिना तो जरिया बणै कोनी। चाहे देखो प्रहलाद जा अगर नी देखदा राम का नाम किसा सै, उसती के बेरा राम का नाम भी और भी कोई राम सै के। हाँ, के जिस टेम पर 6 महीन्यां में ओई पाक्या करदी, ओई तो छठे सातवें दिन ओई पाक के त्यार होगी। न्यू बोल्या, जिस दिन ओई पाकै तो उस दिन मन्नै बुलाए लियो, देखे तो ओई तो पाकगी। तो बोल्या, उस लड़के नै ल्याओ बुलाए के नै। स्कूल में जाया करदा है, इस दिन इसी उसती इशारा दे के नै बोल्या, भाई आज ओई पाकगी। ओई पाकगी तो पाड़न लाग गे, पाड़न लाग गे। तो जिस टेम पर बच्चे थे नी, चार झाल जमा काचे काचे, उसती न्यूए कोनी झाली इतनी भी लाग रही हो, अर फक दनी ओ चारूं बच्चे कूद गए, जिद उसकै जची थी, ओ तेरी कै, यो तो राम हो रे सै। क्यों कह दिया? एक राम दशरथ घर डोले, दूसरा राम घट घट में बोले, तीसरा राम का सकल पसारा, चौथा राम तीन गुणा तै न्यारा इंसान। और राम का नाम भी सै नी, जिसनै भी वो राम का नाम मिल्या था, उन्हें का काम बण्या था। संसार में चाहे देख ल्यो, मीराबाई नै मिल्या था, धन्ना नै मिल्या था, प्रहलाद नै भी राम का नाम इसा मिल्या, उसका पिता नै के के हाल कर दिया था। राम का नाम में सुख देखो और दुख देख ल्यो, जब उसका किमें भी बाल भी बांका कर सक्या, खम कै गम्फी भरवा दी, तेल में घुमा दिया, पहाड़ पर तै गुड़ा दिया। ए इंसान, राम का नाम मिल जाएगा, उसकी कौन डिगा सकै सै? फिर परीक्षा तो होंगी, परीक्षा में हमें डगमगा जावां सां, क्यों हमें इतनी पावर कोनी, इतनी ये पावर कोनी। और क्यों, मतलब विचलित हो जाएगा, मड़े से दाब पड़ेगी, विचलित हो जाएगा, नाम नै छोड़ के नर परन हो जाएगा, कह देगा मैं तो नाम भी दे के छोड़ दिया। अरे इंसान, तू दे के छोड़ दे दिया, तन्नै मिलेगा के? 4 दिन का काम सै, यो 5 दिन का काम सै, जिंदगी भर का काम सै। यो तो कह दिया नी, सती का जूझना पल दो पल का, हैं, सूर्य का जूझना घड़ी दो घड़ी का, हैं, सती तो 1-2 सेकंड याद करेगी मालिक नै, सती हो जाएगी। सूरा 2 घंटे, 4 घंटे लड़ सकै सै। यो तो सारी जिंदगी का जूझना सै, कदे न्यू सोच दे हो, सारी जिंदगी सिर धड़ की बाजी लगाणी पड़ेगी। इस मार्ग में आया नी, वो किसे तै घबराया कोनी। क्यों कोनी घबरावै? उसके गैल सतगुरु सै, सतगुरु कोई दूर कोनी, देह का सतगुरु कोनी, देह का सतगुरु जाणिए। भाई न्यू सोच नी, या देह सै, वो तो दुर्धर ज्ञान, पिंड इंड में आवे नहीं, वो सतगुरु सै नी, वो तीनों ताप में भी कोनी आवे, वो ना किसे का हाथ में आवे, वो तो तेरे दिल में, मन में, वो तेरे रूंग रूंग में रम जेगा, वो राम सै। जिसनै भी वो राम प्रगट करया, उसके काम होए सै। हमें राम के नाम नै, दो अक्षर का राम के नाम नै नाम सोच रहे सां, नहीं, जिसनै नाम मिल्या था नी, उनके काम बणे। राम नै तो एक कहा नहीं, तापस त्रिया त्यारी, और नाम नै तो कोटि जन्मां का, कोटि करोड़ों का, कितने का उद्धार कर दिया। नाम एक वा सै वस्तु, जिसनै भी नाम मिल्या उनका काम बण्या, और नहीं तो संसार में आओ और चाहे पशु गया, तो इसे तरह इंसान गया, पशु में तेरे में कोई फर्क कोनी। कौन तन्नै गिनती में गिनेगा? नहीं तो गिणती में गिण्या जित जागा, तन्नै देखिए ताया तपाया जागा, ताया तपाया जागा। कोई न्यू सोचे, जिस तरह देसी घी सै, देसी घी नै के देख, किस तरह आँच में देवां सां, तवा तपावां सां, अर थोड़ी सी भी लासी लिकड़गी नी, जिदे जाके उलाहणा द्यांगे, जिदे जाके उलाहणा द्यांगे, तेरे दूध में, इसमें घी में लासी थी। क्यों द्यांगे? वो प्योर लेगा तो मालिक भी तेरे अंदर बसेगा नी। प्योर सा जमा खाली हो जाएगा, जमा खाली हो जाएगा। जिद इसका मैं कहा नी, सिंघणी का दूध है, सोने का पात्र में कटा सके सै नी, समावे कोनी। अब चाहे देख लो, एक बटेऊ आवै सै अपने, बटेऊ आवै सै जिद घर बार नै कितने सफाई करो सो तम। देखो, एक रिश्ते की खातर तो आवै सै, सारी तम गाल भी साफ कर द्यो सो, कोई कमी नहीं आ जे म्हारे घर में। अर इस घर में मालिक कुकर बैठेगा, या बताओ? इस मालिक नै बिठाण की खातर इन गैरों का ख्याल हटाणा पड़ेगा। इन गैरों का ख्याल हटा दे, तेरे यार और आने के जाने के लिए। अरे तू इन गैरां नै ठा दे, देख सतगुरु के तेरे यार को आने और जाने के लिए उसकी दिल में बिठा ले। एक बारी भी बैठ गया, वो लिकड़े लाकड़े कोनी, चाहे कोई भी किमे हो, एक बारी दिल में बैठ गया नी, तन में मन में वो रम जेगा। वो रम्योड़ा राम सै, जिसका वो राम मिल्या था, उन्हें का काम बण्या था, नहीं किसे काम बणे थे। वो ठोक के कहेगा, मैं करके दिखाऊंगा। क्यों? मैं कोनी रह, तू आ जेगा। तेरा है काम, तेरा है धाम, और जिद कह जावे मैं करूँगा। क्यों? मैं था जिद तो मैं था कोनी, हैं, तू आ जिद मैं कोनी। ये काम एक के सै, सतगुरु आ जेगा तो संसार कोनी, उसका ना का गया। हैं, सतगुरु है, सतगुरु रहेगा। कोई न्यू सोचा यो रस भी ले ल्यां और यो भी ले ल्यां, कोनी मिले, एक के रस मिलेगा। यो रस आवे तो यो रस छूट जेगा, फीका लागण लाग जेगा। क्यों, एक संसार कितना मीठा लागे सै, और सतगुरु मिल जेगा जिदे। सतगुरु ते तो संसार में रच्या सै, खंड ब्रह्मांड सब किमे रच दिए उन्हें। वो तेरे में आ गया, वो रम गया, वो तेरे में एक करके झलक पड़ गई। जिद क्यों कहा सै, हिलमिल खेलूं शब्द में, अंतर रही न रेख, समझे का मत एक, क्या पंडित क्या सेठ। ओड़े स्त्री पुरुष भी नहीं सै, ओड़े गुरु चेला भी नहीं सै, एकम एक सै। तू गुरु का मैं समा जेगा तो के हो जेगा? वो सागर सै, सागर में हम एक बूंद सां, सागर में मिलगी तो सागर ए सागर हो जेगा। ओड़े तेरा मेरी कोनी रवे, सारी आत्मा सां हम हैं। वो म्हारा पति मिल जेगा, परमेश्वर मिल जेगा, वो शब्द सै। वो जिसने भी वो मिल्या था नी, उन्हें के काम बणे थे। सबके बणे, किसके कोनी बणे, फेर सिर धड़ की बाजी लगाओगा नी, जिद बणेंगे। न्यू को पोला काम कोनी। देखेगा कोई भी आ संसार में एक घड़ा लियो सो, उसकी कितना बजाए के लियो सो, सतगुरु के न्यूए मिल जेगा। सतगुरु के दिल में न्यूए बैठ जेगा, यो अड़ंगा लिकड़ेगा जिद बैठेगा। अड़ंगा तो म्हारे में कचरा भरया पड़्या सै, इतना, इतना, इतनी भी बात उठे कोनी म्हारे पर, हमें सतगुरु कानी चाल सकां। सतगुरु कानी चालणा हंसी खेल कोनी। यो तो उनका सै, संसार तै मुंह मोड़ लेगा, सतगुरु कानी जुड़ जेगा। देखिए संसार तेरा यो काम उल्टा सै, फिर संसार तेरे गल्लो लेगा। ई तू संसार नै चाहवै सै, क्यों कहा इच्छा सै, इच्छा सै, चाह सै, इतना म्हारे दुख सै। चाह मिटी चिंता भागी, मन हुआ बेपरवाह, जिसको कुछ ना चाहिए वो शहनशाह के शहनशाह। तेरा सौदा सारा जचा जचा पहले ही तैयार कर राख्या था, तू क्यों घबरावे सै इंसान? तन्नै सारी चीज धरी राखी सै, तेरा लिख राख्या सै। तैं उए घबरा रह्या सै, मेरे पर बणे कोनी, मेरे पर न्यू कोनी होवे। तू करेगा के? तैं करण आला कोई नहीं, करे भी और एक होएगा। जिन भी आया था उन्हें करके दिखाया था, क्यों? उसकी पता हो गया, तैं कोनी करदा, और एक कोई करे सै। इंसान है जिद, जते जिंदगी वो और किमे करण लाए जेगा। क्यों करण लाए जेगा? हमारे पर आपा सै, आपा सै तो आपदा सै। थारी आपता खत्म हो जी, आपता क्यों उसे का हो जेगा, वो करे भी होएगा, धरे भी होएगा, तो तेरा किमे सहे कोनी। जिद तन्नै दुख क्यां का होगा? दुख हो सै आपे का। आपा सै नी, इतने आपदा सै। म्हारे मेरा, मेरा, मेरा सै नी, तो कर ले त्यार, दिखा कितना तन्नै सुख मिलेगा, बेटे, पोते, धी, जमाई, भाई, कितना तन्नै आखिरी टेम आवैगा नी, जिद बेरा पटेगा, तेरे तै सारे धोरै धर देंगे, इंसान सारे धोरै धरेंगे। यो धोखा सै, यो दो दिन का सै, यो तो तेरा मांगत सै। कोई बाप मांग रह्या सै, कोई बेटा मांग रह्या सै, कोई धी मांग रह्या सै, कोई जमाई मांग रह्या सै। यो अपणा लेण देण सै, यो सारा कर्मां का खेल सै, यो तेरा उतर जेगा। अर ई मौका मिल रह्या सै, जिस तरह एक बाणा हो सै, आंधा था, इस तरह चार दुआरी थी, न्यू बोल्या, "भाई, मैं लिकड़ना चाहूँ सूं, लिकड़ूं कड़ै को?" क्यों कोई बताण आळा मिलै सै, जिस तरह इब आपां नै सतगुरु मिल गया, यो काम करिए। तो उसती भी कोई बताण आळा मिल्या, देखिए, इस कांध का हाथ लगांदा, लगांदा, लगांदा चालिए, अर आगे जाओगा नी जी, तन्नै देखिए बारणा मिलेगा, अर उस बारणा कै म्ह को लिकड़ जाइए, तो पार हो जाएगा। तो जिसे तरह जिस टेम पै वो बारणा आया नी, एक खाई चाल पड़ी खोब पै, एक कड़ पै, वो हाथ गए छूटे ओड़ै तै, अर बारणा तो लिकड़ गया। फेर देख ले, यो 84 का बारणा सै नी, तो यो सै एक सत्संग रूपी, इसमें लिकड़ सकै सै, इसमें बच सकै सै, क्यों इसमें हमनै सतगुरु मिल गया। सतगुरु मिल जेगा तो लिकड़ सकै सै, यो बारणा सै नी। और देख लो, कोसी जूनी में भी यो इंसान तै न्यारा लिकड़ कोनी सकदा। इंसान में वा पावर सै, पांचू तत्व का पुतळा सै, तीन गुण सै, इसमें बुद्धि सै, इस तै लिकड़ सकै सै। इसा कोई ना तो चोळा सै या नर नराणी देह सै, दूसरा मालिक का रूप सै, के तो मालिक नै रच दिया नी, दूसरा नंबर इंसान नै रच्या सै। देख, अम्बर पर चढ़ गया अर पताल में भी बड़ गया, इसती छोड़्या ए कोनी। मालिक न्यू बोल्या, "भाई, मैं कड़ै बैठूं, इसी चीज बताओ, मैं इस तै, इंसान तै लुक के बैठ जाऊं, यो तो मन्नै छोड़ै कोनी।" तो बोल्या, "कड़ै बैठेगा?" बोल्या, "पताल में।" पताल में भी कोनी छोड़्या। तो गुफा में बड़ के बैठ गया, तो ओड़ै भी कोनी छोड़्या। पहाड़ां में चढ़ के देख गया, तो हमें देखो तो देख, कड़ै नीलकंठ होया, कड़ै किमे बद्रीनाथ होया, फलाणी जगह, ओड़ै भी इंसान चाले सै, ओड़ै भी बैठ के देख लिया। क्यों, ओड़ै मालिक नै तप्या था, ओड़ै लुक्या था, तो ओड़ै भी कोनी छोड़्या इन इंसान नै। हाँ, जल में यो बड़ के देख लिया, कड़ै भी कोनी छोड़ै। तो बोल्या, मंदिरां में, ये मंदिर बणाए दीने, इनमें बैठ जाऊं, तो भी कोनी छोड़ै। क्यों, फेर इसती के करया? बोल्या, मैं सारे इंसान के अंदर ही मैं बैठ जाऊं, यो बाहर मुखी टोहे जागा। इंसान है, इंसान नै पता कोनी, वो बैठ गया तेरे अंदर में। तैं कदे मंदिरां में जा सै, कदे पहाड़ां पे जा सै, नीलकंठ पे हांडै सै, कदे बद्रीनाथ हांडै सै, कदे होम यज्ञां में हांडै सै, वो बैठा तेरे अंदर में सै। वो बताओगा सतगुरु, क्यों कह दिया, इसमें आत्मा भी सै अर परमात्मा भी तेरे अंदर में सै, फेर मिलाप कोनी। जिस तरह कुंवारी लड़की सै, उसती के बेरा सै सासरे का, इनका, इतने तो गुड्डिया खेलेगी, वा जिस टेम पर सासरे चली जा सै, गुड्डिया आला में छोड़ जा सै, छोड़ जा, पाछे कोई गुड्डिया खेली, क्यों कह दिया? ब्याही तै ब्याही मिली, मिली सैन में सैन, ब्याही तै कुंवारी मिली तो फिक्के पड़ गए नैन। इंसान है, तैं ओ उस गति का इंसान सै, तैं परमात्मा का एक अंग सै, तैं अंग सै, उन तै जुड़ रह्या सै, तैं भूल में पड़्या सै। मन्नै मिलै कोनी, मेरै नू हो जेगा, मेरे टाबर भूखे मर जेंगे, मैं भगती कुकर करूँगा? रै भगती करणी के सै? घर में रहो, कमा के खाओ, पर धन परत्रिया तै नेह ना लगाओ, भगती सै। जिसनै भगती करणी सै, प्रेम करो, इसा प्रेम करके दिखाओ, घर में सुरग बणाओ। सुरग वो ऊपरला तो कोनी देख्या, यो तो घर में छोटे छोटे बच्चे हैं, कोई बूढ़ा माँ बाप सै, उनकी मन जीत ल्यो, मन जीत ल्यो, उनकी दुआ इसी लिकड़ेगी, देख म्हारी बहू इसी सै, म्हारा बेटा इसा सै, म्हारा देख एक नै कहूँ सूं चार रहूं सागे। सुरग देखणा तो हैं, बैकुंठ देखणा तो यो ही देख ल्यो। हैं, अगर थारी भक्ति धक्कत होगी, श्रवण कद तीर्थ व्रत, होम यज्ञ आप कोनी गया था, कदे नहाण कोनी गया था, माँ बापां नै ले गया था। उस आगे भी कोई धोखा होया था, उस धोखा का बेरा पट्या नी, तेरे माँ बाप गेल्या यो धोखा हो गया, यो तो तेरे पर जुल्म हो गया, पाप चढ़ गया। जी देख ले, माँ बाप की भक्ति या करके दिखाई थी। आज भी उसका नाम सै, अर श्रवण का धरती अमर रहगा, इतण तईं रहगा। या भक्ति थी, कदे भी वो होम यज्ञ काम कोनी अटक्या हांड्या। तो या तामे कर सको, थारे तीर्थ व्रत माँ बाप सैं, उनकी सेवा करके तो देखो। हमें उनने तो चाह की भी कोनी पूछा, हमें जावांगे कहाँ, सत्संग में जाऊँ सूं, तीर्थ में जाऊँ सूं, मैं होम में जाऊँ, जाए जाइयो, हैं? उन तो उद्धार कोनी हो, उद्धार होगा तो देखिए, प्रेम तो होगा, सेवा तो होगा। सेवा करके दिखाओ माँ बाप की, या सेवा सै। न्यू कह देने सतगुरु की सेवा, सतगुरु की सेवा सै के, या ही तो सेवा सै। जिन भी सेवा करी थी, उनने थी मेवा मिली थी। कदे न्यू सोच दे, महाराज गया था, मन्नै पैर दबवावें थारी संगत की, थामे रोटी पोओ सो, कितनी कितनी संगत की करो सो, या बताओ, या उन्हें की सेवा या ए सै। सतगुरु सै किन में, थारे में तो बैठ्या सै। वो तो एक दिखेगा, दिखे सै भाई, इंसान सै, इंसान कोनी सै। क्यों कह दिया सतगुरु सै नी, ना तो इंड पिंड में कोनी आंदा, ना वा उसका तीनों ताप है। सतगुरु सै नी, जिसने भी मिला था, देहधारी ते प्रेम करोगे जिद मिलेगा, और वो तेरे अंदर में मिल जाएगा, तेरे विश्वास में मिल जाएगा। जित तन्नै न्यू बेरा लागेगा, ए इंसान, तेरे भरम था दूर कोनी, दूर हमें सां, हमें दूर सां, सतगुरु दूर कोनी। हमें जितने दूर होवांगे, इतना दूर सतगुरु होंदा जा। म्हारी सोच में सतगुरु सै, किसी सोचांगे नी सै पाओगे। जिसे अच्छे विचार करके जावांगे तो सतगुरु अच्छा सै, बुरे विचार होंगे तो तमे देखियो और तमे अरे जाया ही कोन जागा। बुरे विचार अच्छा के धोरे टकराओगे तो जागा कुकर? तो ओड़े तो सत्य सत्य जागा। अगर हम सत्य हो जावांगे नी, जिद पता लागेगा सतगुरु के सै इंसान। सतगुरु जिसने मिलिया, उनका तो लेखा निमड़ गया, उनका लेखा निमड़िया सै। इस संसार में आए, इसे ना आए के करया? दो रोटी मिलेगी, कड़े जा लियो, दो रोटी मिलेगी। माँ बाप भी मिलेंगे, कोसी जूनी में जा लियो, उनमें भी माँ बाप मिलेंगे, भाई बंद भी मिलेंगे। सतगुरु सेवा बंदगी या कोनी मिलेगी, चाहे किमे भी कर लियो, या तो मिले कोनी और दुनिया में। हाँ, ठीक सै, तम सतगुरु धारण नहीं करोगे तो पुण्य करोगे तो एक किस्म की लोह की बेड़ी या तो सोने की बेड़ी घल जाएगी। क्यों घल जाएगी? आच्छे सेठ साहूकार बनोगे, करदे करदे तो हमें क्षेत्र चलाओगे, फिर दूसरी दुनिया में जाओगे नी, फिर देखिए कुत्ते बिल्ली भी बनोगे नी, उनका भी नौकर रह सैं, लाख लाख रुपये ले सैं, इसी सी बैठण नै उननै चीज दे सैं, खाण नै दे सैं, इसी हमनै इंसान नै भी कोनी मिले। क्यों? उन्हें इसा कर्म करया था। तो तू कर्म कर जा, या मौका सै, ई मौका उलक गया नी, या टेम नहीं मिलेगी फेर, या टेम लिकड़ गई नी, फेर के सै, पिछतावा, पिछतावा सै। जिस तरह जुआरी हार के रोवै सै नी, इस तरह रोवेगा, सिर पीट पीट के रोवेगा। अगर एक बारी भी उलक गया नी, या टेम नहीं मिलेगी, या टेम मिल रही सै, जिसने भी टेम मिली थी नी, संग आच्छा कर लो, संग आच्छा कर लो। संग जिसका बिगड़ गया, उसका जिंदगी बिगड़ गई। एक सेठ था, खूब उसका भंडारे चाल्या करदे, सारी चीज चाल्या करदी। अर एक उसका धर्म भाई था, दोनों जने सेती रहा करदे। उसका लड़का के था, उसका लड़का शराब पिया करदा, जुए खेल्या करदा, चोरी करया करदा। आगे उसने सोच्या, छोरा सुधरे कोनी, छोरा सुधरे कोनी। आखिरी टेम में मरण लाग्या नी, जिद न्यू बोल्या, रे छोरा उरै आ, मेरा एक कह्या कर दे तैं। बोल्या, देख मैं चोरी चारी या तो छोड़ूं कोनी। बोल्या, या ना छोड़िए तू, कुछ ना छोड़िए, मैं तेरी को शराब छुटवांदा नी, ना तेरी चोरी छुटवांदा, ना जुआ छुटवांदा, एक काम कर दिए। के? बोल्या, मेरा धर्म भाई सै, मेरा धर्म भाई सै, उसके दर्शन करके तू रोटी खा लिए। बोल्या, या मेरी पक्की, यो प्रण मैं कर लिया, उसके दर्शन करे बिना मैं रोटी खाऊं कोनी। हैं, के दर्शन करे, वो तो सारा काम करे, ऐसे दिन उसके दर्शन कर ले, अपने रोटी पाणी जीम ले। हैं, के लिकड़दे लिकड़दे कोई दिन इसे आए, एक दिन आच्छा जाडा पड़े था, राम ने टिम टिम लगाए दीनी। सेठ ने के था, भीतर अंगीठी जलाए दीनी, अर भाई बिस्तरा घां में बैठ्या आच्छी आँच, बाहण क्यों लिकड़े था, छोरा चक्कर काटे बाहण कागो को। छोरा चक्कर काटे, उनती सोच्या, आज तो बाबू छोरा बहुत चक्कर काटे सै, अपना कोई ढूंढ ढांड पाड़ेगा भाई, यो तो चोरी करेगा। क्यों, यो तो बल्ली सै। बोल्या, इब कभी आवै नी जिद उरे ल्याइयो। तो भाई भूखा आदमी ने जक तो कोनी पड़े, वो तो 15 मिनट बाद तो फेर चक्कर मारया। दिन ढलण नै हो रह्या। न्यू बोल्या, भाई उरे आ, मेरा बाबू बुला रहा, कड़ै सै तेरा बाबू, मैं उसे ते तो मिलणा चाहूँ सूं। हैं, के उसका बाबू धोरै ले गए। बोल्या, अरे छोरा, के बात, आज तू सवेर का चक्कर काटे सै? बोल्या, ताऊ के बताऊं, मैं सारे बैल करूं था, फेर मेरा बाबू ने एक टप्पा कह्या था। बोल्या, के कह्या था? न्यू बोल्या, तेरे ताऊ के दर्शन करके रोटी खाइए तुम, इतणा रोटी ना खाइए। न्यू बोल्या, यो मैं प्रण कर राख्या था, मैं मरूं भूखा, सवेर का 2 बज रहे सै, रोटी मैं खाऊं कोनी, तू बाहर लिकड़े कोनी, तो मैं चक्कर ए काटूंगा। बोल्या, अच्छा। उत्ती सोच्या, वाह, वो तो तेरे पै गेड़ गया री, तैं जाणे तेरा काम जाणे। तो न्यू बोल्या, उरे नै सुण ले, तैं तेरा बाबू का एक वचन मान्या सै, एक वचन मेरा भी मान ले। बोल्या, देख भाई ताऊ, ना चोरी छोड़ूंगा, ना जुए छोड़ूंगा मैं, ना भाई ऐल बैल करणे मैं नहीं छोड़ूं। बोल्या, तू किमे करे जाइए, चोरी कर, मैं नहीं छुटवाऊं। बोल्या, तो? बोल्या, तू झूठ ना बोलिए, झूठ ना बोलिए, एक वचन तो मेरा भी मान जा। बोल्या, जा भाई ताऊ, तेरा यो वचन मैं निभाऊंगा, चाहे कुछ भी हो जा, मैं झूठ नहीं बोलूंगा। हैं, के मालिक के करणे होगे। एक दिन न्यू सोच्या, के हो सै छोटी चोरी, तो राजा कै जाके पाड़ लेगा। अर निन्ने तो राजा के करया, राजा गश्त के ऊपर देसी अपने कुर्ते पाटे पुराणे पहर के ने अर लिकड़ गया जाणू देख शहर का नजारा, के कुछ हो रह्या सै। हैं, के चोटियां मार रह्या, निन्ने तो आया, निन्ने तो उनकी सेठ भेंट। बोल्या, भाई कौन सै? क्यों उसे दिन प्रण करया था? न्यू बोल्या, भाई चोर सूं। चोर है? अर बोल्या, तैं कौन सै? बोल्या, मैं भी चोर सूं। तो बोल्या, चाल चोरी करांगे। किसका करेगा? किसका के, राजा का करांगे। राजा का? हाँ। के हो सै छोटी मोटी चोरियां तो मैं देख लिया यार, बहुत करके ना, उहे हाथ टूटा पकड़े जावां तो। तो बोल्या, चाल भाई। हैं, के भीतर बोल्या, एक काम कर ले, चाहे तो बाहर तैं हो ले खड़्या, चाहे मैं हो ल्यूं भाई। एक जणा बड़ेगा। बोल्या, ठीक सै। राजा न्यू बोल्या, मैं दूंगा पहरा बाहरले पासे। चोर पहरा किसे ने भी कोनी पाया, सारे पहरेदार सकीन ले जाए सोए गए। वो जाए बड़्या, जाए के ने, अर उन्हें चार थैली चाली, उस पै ज्यादा चाली कोनी। चार थैली मोहरां की लेके ने आ गया। आगे न्यू बोल्या, कै ल्या सै? चार ल्या सूं भाई। हैं, चार ल्या सूं, चाल। बोल्या, ले, दो तू ले ले, दो मैं ले लूँ। बोल्या, यार, तैं ले ले। बोल्या, देख भाई, तैं पहरा दिया सै, दो तन्नै लेणी पड़ेंगी। बोल्या, ले तो भी ठीक सै। हैं, के दो उन्हें ले ली, न्यू करया था एक तड़का मन्नै तू यार कट्ठा सौदा दे दिए। बोल्या, कट्ठा हो राख्या सै, इब कई दिन अपन करणा ही कोनी, दो थैली तैं ले, दो मैं ले लूंगा। हैं, के दोनों दो दो थैली ले गया। अर तड़कै नै न्यू बेरा पट्या, राजा कै पाड़ लाग गया, चोरी होगी। खजानची के करया, 96 थैली डिगाए दीनी। 96 थैली डिगाए दी खजाने में तै। न्यू बोल्या, "रे बेरा पाड़ो, कै थैली गई?" न्यू बोल्या, "100 थैली गई।" 100 थैली गई। उनतै सोच्या, भाई कमाल होगी यार, 100 थैली तो नहीं। हाँ, ले गया जी, पाड़ लाग रह्या सै, न्यू बता बेरा नहीं कै चोर थे, हैं, अर ले गए माल तो अब ले। राजा उसतै सारा पता सता ले लिया था, हैं, के पता सता ले लिया था। न्यू बोल्या, "भाई उस छोरे नै ल्याओ बुला के नै।" हैं के छोरे धोरै गए सिपाही, बोल्या, "चाल तन्नै राजा बुलावै सै।" उनतै सोच्या, भाई झूठ नहीं बोलणा, चाहे कुछ हो जा, फांसी पर चढ़ो, चाहे मरो, कुछ भी हो। तो देख, सत्य का काम ऐसा हो सै, इंसान हमें बहक जावां सां, थोड़ी देर में हमें झूठ बोल द्यांगे, बेरा चाहे दूसरे का गळ कट जाओ, म्हारा कुछ नहीं हो जे। तो कहता, "चाल भाई।" हैं के ओड़ै ल्याया, ल्याया तो बोल्या, "आ गया भाई, आ गया।" तो न्यू बोल्या, "रात तैं चोरी करी?" उनतै सोच्या, भाई बता दे। बोल्या, "जी करी।" "कै थैली ले गया?" बोल्या, "जी चार थैली ली थी, दो जणे थे हमें।" "दो जणे थे?" "हाँ।" बोल्या, "जी दो तो मैं उसतै दे दीनी, दो मैं ले गया था।" और खजानची न्यू बोल्या, "जी यो के झूठ साची बोलै सै? यो न्यू बताओ, इतनी थैली ले गया सै, यो क्यों कहेगा मैं 100 ले गया सूं? इसकै डांडे लागैंगे नहीं जी, तो आपे बता देगा।" बोल्या, "अच्छा।" बोल्या, "जी मैं झूठ नहीं बोलता, मैं चार थैली ले गया सूं। और दो उस भाई का मैं पता कोन्या जाणदा भाई, जो एक और था, हैं, राह में मिल्या था, मैं दो उसतै दे दी।" न्यू बोल्या, "रे वो कदे मैं हो?" राजा न्यू बोल्या, "ल्या दो थैली ये थी नी?" बोल्या, "ये थी।" हैं के खजानची नै न्यू बोल्या, "96 थैली ल्या दे तोळा हा, नहीं फांसी तन्नै चढ़ाऊंगा, सेती मैं था कदे न्यू सोचता हो। हैं, इन चोरी करी थी, दो थैली ले गया, यो सत्य बोलै सै, तैं सै चोरां का चोर तो। देख, घर में चोरी तो ये करै सै, हैं, उसकी तो भी कोन जचै। एक वचन मान्या था, एक संग करया था, ए इंसान तू संग इसे का करिए, नहीं डोब ही देगा तन्नै। यो संग डोबै सै इंसान।" हैं के चाबी दे दी खजाने की, "जा।" तैं इतना ही सत्य बोल्या तो जिद एक सत्य का सत्य देख, एक उसका पिता नै सोच्या उसका संग पकड़ा दे, जब उसका संग भी पकड़ गया नी, वो छुटवा सकै सै, तेरे पर यो नहीं छोड़ेगा। तो इंसान समझ जाओ, जब सतगुरु का संग भी हो गया नी, सतगुरु का संग है, तो हमनै सारी चीजां तो बता देगा और वा चाबी दे देगा। के बात है खजाने की, चाहे कितना ही धन बरतते जाइयो, कितना ही करे जाइयो, धन नहीं सामड़ेगा। वो सौदा इसा है, जिसनै भी वो सौदा मिल्या था, उसतै वो सौदा दिया था, कदे न्यू सोचो, वो ठोक के काम क्यों करेगा? उस पर वो सौदा सै, कदे न्यू सोच दे, न्यू कोनी, खेलण मेलणी माता कोनी, सिर दिए शीश में, शीश दिए मिलेगा, चाहे कोई भी आ संसार में। उन शीश तो दिया था चोर नै, मरो ते गलो किमें भी हो, जिस चाबी मिली थी, न्यू कोनी मिली। हमारे तो मड़ा पसीना आंदे साथ, हमें तितर बितर कड़े हो, सत्संग किमें भी हो, हमें इतनी भी परेशानी कोन चाहवां। चाहे लोग तो दिन और रात कोन देखेंगे, ना ऊंच नीच देखे, इसमें जात पात नहीं होया करती। हमें ऊंचे खानदान के सां, के सै खानदान, बेरा नी कोसी कोसी दुनिया में के के में होया सै, हैं, के टोटा नफा कोनी ओड़ै। कदे तू किस राजा था, कदे गरीब था, कदे किसा था। ए इंसान क्याहें का गुमान ना करे, क्याहें का गुमान ना कर। गुमान करे तो तू इन भैड़े कर्मां का करके दिखा, मैं ये कोनी करूँ। हैं, मोह करे तो या करके दिखा, सतगुरु का मैं रूप बन के दिखाऊंगा। इतना दृढ़ता तन्नै करनी पड़ेगी। जिद करेगा नी, जिद तेरे बाहर को इसे इसे कांडे लागेंगे, कांड्यां की बाड़ करी जागी। कदे न्यू सोच दे हो, निन्ना निन्ना हाल भी गा नी, सतगुरु वा बाड़ करेगा। जिद वो बच सके सै नी, कौन बचण देगा? बाड़ सूला की किसे पर टूटे कोनी, उसका बाहर को बाड़ सै। जो एक पेड़ बणावां सां, हमें उसकी कितनी कोशिश करां सां, जिस जाके पेड़ बणे सै अर किस तरह उसकी बाड़ करी जा, तो सतगुरु भी बाड़ कर दे सै। तेरे कांटा भी कोनी लागण दे, तन्नै पेड़ भी बणावैगा। क्यों बणावैगा? उसकी जिम्मेवारी सै। यो तेरी शरण में आ रह्या सै, शरण में आयोड़े का बणेगा। हमें शरण में तो कोनी जांदे, शरण में जा रहे सां हमें धी के, जमाई के, भाई के, इनकी शरण में सां। शरण में गए थे, उनकी बणी थी। शरण में धन्ना गया था, न्यू बोल्या, तू रोटी खावैगा तो खाऊंगा, हैं, देख ले, हल बुआ के दिखा दिया, खेती निपजवा के दिखा दी, नी करवा के दिखाया, जिद नाम सै, नाम देने छान छपवाई, जिद नाम सै, न्यू कोनी। हमें कहवांगे किमें, करां सां किमें, अर बोलांगे किमें, बात कुकर जचेगी या? उन्हें कह्या था नी, वो करके दिखाया था। या भी करणी का मार्ग सै, तू कर, सतगुरु तेरे गैल जिद होगा, करेगा, अर आगे की आगे तेरा रस्ता खुलदा जागा। देखिए, तेरे फूलां की बखेर होंदी जागी, सतगुरु या तन्नै देगा। अरे जिद सतगुरु का तन्नै दो, उनका हो गया तो दो आने का मोहताज छोड़ेगा तन्नै, मालो माल बणा देगा, वो धन देगा। वो धन जिसनै भी मिल्या था, वो गायब हो गए, गुप्त हो गए, उन्हें दाब्या था। भक्ति रूपी धन सै नी, या चीज सै दाबण की, फेर या भी दाबी कोनी रहवै। क्यों कहा था महाराज जी, कभी कहते चोर तुड़ाई चूमड़ी जल में दाबिया, वो तो दाबै अर वा उभरै करतब छानी ना। पर दबी रवै कोनी, क्यों कोनी रवै? एक बुराई दबी कोनी रहंदी तो अच्छाई कुकर रह जाएगी? हाँ, अच्छाई के माड़ी सी के आंच लागेगी, परीक्षा होगी, हैं, चाले भी धीरे की धीरे चालेगी, अर बुराई तो बाढ़ कै बळ न्यू जागी, सान्ना करेगा 100 कोस ताईं बुराई जा लेगी, भक्ति करेगा तो 2 कोस ताईं भी तेरे 20 साल में भी कोनी सरकै, हैं, फेर सरकण लागेगी नी, फेर इतनी मोह आण लाग जी, पाछै वा रुकै कोनी, एकदम मिलेगी नी उबाल, सावगा एकदम मिलदी तो एकदम चलदी भी जागी। फिर कष्ट करके नै करणी करेगा, उस पूंजी नै कट्ठी करेगा तो बर्बाद कोनी करे। सतगुरु उस पर मार गेरदा गेरदा के करेगा, उसकी पूंजी नै कट्ठी करवावैगा। जिसकी नीम डूंगी नी होगी न, मकान बालू रेत पर कै दिन डटेगा, या बताओ। बालू रेत का मकान कोनी डटै। वो के करेंगे, तेरी नीम मजबूत करवावेंगे। नीम मजबूत होगी, फिर देखिए उसके ऊपर मकान बनाइए, फिर देखिए जिद बेरा पटेगा इंसान, तेरे में वा पावर थी, तैं तो बहम सै, मैं कोनी कर सकूं, मैं कोनी कर सकूं, या मैं तो डूबेगी। हैं, तैं रवै कोनी गा, तू ए करेगा, तेरा ए काम सै, हम अर करांगे क्यों? हैं, आज भी हम न्यू सोचां, पहले काम म्हारा करवावें, रिवाड़ी आले पाछै करियो, पहली म्हारा करना पड़ेगा। हमें ना बोल जाण दे, ना करण दे, आमी शामी सत्संग टिकवाई दी ना, न्यू बता। इब म्हारे पे बोल्या जा सै, फिर बोलण भी होएंगे, करण भी होएंगे। हैं, जो करवाणा सां, हमें उन्हें पर करवावें, धक्के ते करवावां सां। न्यू बता भाई, अड़ी तो लगाणी पड़ेगी। क्यों कहा था, बाजी मांडूं पीऊ तै, हारूं तो भी जीत सै म्हारी, जीतांगे तो म्हारे सै हो, हार गए तो हमें उन्हें के तो होवांगे, हमें जीत कोनी सकां, उनके तो हो जावांगे, हार जाओ। हारणिया ए बड़ा सै, हर तै मिलेंगे हारणिये। हैं, जीतण दे संसार, हैं, तू हार गया नी, देखिए, तन्नै हर मिल जेगा, हर मिल जेगा तन्नै। हमें हारण की कोशिश कोनी करदे इंसान, तू हार जा जी, देखिए जी, जीत सकै सै संसार तै। जी तन्नै बेरा पटेगा संसार के सै अर सतगुरु के सै, संसार ए सतगुरु सै। इनकै म्ह बैठ्या सै सतगुरु, दूर सै कोनी। जिसनै भी यो राज मिल्या, जिसनै वो राज मिलदे साथ वो काम करेंगे, वो किसे की परवाह कोनी मानै, ना निंदा चुगली ईर्षा में इनमें चालै। क्यों चालै कोनी? उन्हें बताण आला मिल गया, भय बिना प्रीत कोनी, जाओगा जी डंडे लागेंगे। माड़ा सा आडा चाल लियो, पशु देख लियो, चालै सै नी धणी चालण दे के। इसे तरह उसी सतगुरु का डर हो सै, सतगुरु का डर हो सै, निन्ना चाल्या तेरे देखिए। क्यों? इस संसार में फंदा फंसेगा, इसे में लागेंगे डंडे, ओड़ै को सतगुरु किमें कोनी मारै, सतगुरु तेरे एक वचन मारेगा, वो वचन तेरे लायक देगा, तेरा जीवन बना देगा। तो ए इंसान, तू नू ना सोचे, सतगुरु तेरे अंग संग रह के नै तेरा काम करेगा, तन्नै घबराण कोन दे। घबरावां, म्हारे विचार सैं, म्हारे ढीले पड़ जे सैं, विचारां नै मजबूत कर। जिसके भी विचार मजबूत हो गए नी, वो मालो माल सै। विचार म्हारे बिखरे पड़े सैं, बेरा नी किस किस नै दे राखे सैं, हमें मन किस किस नै दे राखे, नू दुख पावां सां। मन देणा था मन एक नै सतगुरु नै, अर हमें दे राख्या सै संसार नै, नू कहां सतगुरु नै पकड़ांगे, कुकर पकड़ेगा सतगुरु? सतगुरु दे कोनी। जिद कह दिया, वो नूर का कुंजा सै, तू नूर बण जेगा, जिद वो पाओगा। ओ बणांगे कुकर हमें, हमें तो या देह कोनी मुश्किल हो रही सै। क्यों कह दिया? पहली बंधन पड़्या देह का, दूसरा तिरिया जाण, तीसरा बंधन पड़्या पुत्र का, चौथा नाती गोती जाण। हैं, हमें तो कितने लड़ बन रहे, कदे रिश्तेदारां के, प्यारियां के, परसंगियां के, म्हारे में तो फंदे का फंदा घल्या पड़्या सै। ए इंसान, तेरे फंद्यां नै सार्यां नै काट देगा। क्यों कह दिया, पांच नाग 25 नागणी, सूंघत तुरत मरी, मोय दीनी सतगुरु अमर जड़ी। ए इंसान, उसका पान एक बारी भी कर लेगा नी, तेरी सारी जिस तरह 100 मण घास सै, एक चिंगारी आग की, एक चिंगारी आग की सारी घास नै दग्ध कर देगी। वो शब्द एक इसा सै। जिसनै भी वो शब्द प्रगट करया था, उसके काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार ये बदल गए। बदल जाएंगे, ये तन्नै जांदे दिखेंगे, बच्चे से टाबर बणदे, अर टाबर बणदे तन्नै आंदे भी दिखेंगे। शील, संतोष, विवेक, विचार क्षमता ये आ जाएंगी। तैं कोनी बोलण आला, तेरे में और एक सौदा आ जाएगा। ओए बोलेगा, क्यों कह दिया, आठ सिद्धि, नौ निधि तेरे आगे खड़ी रहेंगी। तेरा काम तन्नै सोचे कोनी जितै पहली करण आली त्यार पाऊंगी। वो कौन सा शक्ति है तेरे पर करामात है, अपने आप जागृत हो जाएगी। तेरे में सै वा पावर। सतगुरु कह सै तू इन्नै जगा, जगावेगा कुकर? हमें संसार कानी तो मुंह मोड़ांगे जिद जागेंगी। इन कानी तो मुंह कोनी मोड़दे, हमें जागेगी कुकर? म्हारी नकार शक्ति सै नी, वो सक्रिय सै। हमनै बेरा ए कोनी म्हारे में के शक्ति थी, के सै नहीं। सतगुरु बताओगा, वो जगाओगा, जिद तेरे जाग जेगी, जिद तू बेपरवाह होंदा जागा, बेपरवाह। उसकी परवाह कोनी रहो, परवाह किस चीज की थी? परवाह थी आपा की। वो आपा तेरा रवे कोनी, आपा तेरा मिट गया तो आपदा तेरी मिट गई, चाह मिटी, चिंता भागी, मन हुआ बेपरवाह। जिसको कुछ नहीं चाहिए वो शहंशाह के शहंशाह बना देगा। तन्नै वा ताकत देगा, देगा कौन? सतगुरु। जिसनै सतगुरु मिलिया उसे का लेखा नहीं मरिया। तो मेरा भाई दे 2-4 मिनट बुलवाओ सै तो सतगुरु बुलवाओ सै, ना हमनै बोलणे का बेरा, ना कोई बात। जो करना सो सतगुरु करे सै। जिद करके कहा, ए इंसान, म्हारा कर दीन्या, थारा क्यों कोनी करेगा? तो हमें तो आच्छे हट्टे कट्टे सो, हमें 70 साल की उम्र में आके कुकर पकड़ लीन्या, छोड़ा छाड़ा कोनी सतगुरु। एक इसी चीज पकड़ भी लेगा नी, फिर छोटे छटाओ कोनी गा। जिदे कहा था, मत करियो कोई परीत। जै अगर मीरा कहे ना परीत करियो, इन ते तो थोड़ी परीत ठीक सै, ध्यान समाधि नै रहण दियो, घणी थोड़ी कोनी, घंटा आध घंटे कर लियो, जै घणी कर ली नी तो मिलदे दिखोगे। हैं, क्यों? इस हाथ देओगे तो इसे तो मिल जेगा, जिद की जिद मिल जेगा। फिर देख लो, देना पड़ेगा इस हाथ तै, लेना पड़ेगा इस हाथ तै। तन दिया, मन दिया, अर तन ने ना दे, ने दे राख्या सै सब नै हमें, मन भी सब नै दे दिया, हैं, तन दे दिया सब नै, तो सतगुरु नै देगा के? सतगुरु नै किमे भी ना दे, भरोसा विश्वास कर ले, तेरा सारा सौदा राख ले, तो सतगुरु की दया तै थारे पर कोई कमी कोनी रहो, किसे चीज की भी कमी कोनी रहोगी। सोचोगे नहीं, वो पहली बनेगा, सोचोगे वो बनेगा। जिसने भी आया था, उन्हें सोचा था, उनका बण्या था नहीं। नमस्कार जिससे चमत्कार होगा, उस जतेगी भीतर में, जिद वो गले लागेगा। जिद भूखा होगा, दो रोटी कोनी, दो रोटी मिल जेगी, वो न्यू सोचेगा, भाई ठीक सै। हमें भूखे थे, हमनै दो रोटी कोनी थी। हमें दो रोटी किन दी, ये सतगुरु दीनी। तो म्हारे पर के था, कंवर साहब का हमें पल्ला पकड़्या था। नाम तो मैं 88 में ताराचंद जी पर ले राख्या था। यो वस्तु दी सै या शिक्षा दी सै, तो मन्नै महाराज जी ए कह, सण में पड़्या रहा तो मिली सै। या शिक्षा मिलणी बड़ी औखी सै, या कोनी मिले। सारी चीज मिल जाएगी, या नहीं मिलेगी। क्यों या कोनी मिले? सारी चीज छोड़े मिलेगी या? हमें सारी कुकर छोड़ देंगे, या बताओ। सारी चीज छोड़ दे, सब किमे मिल जाएगा, संसार सारा तेरा हो जाएगा। क्यों हो जाएगा? तू एक का हो जा। सतगुरु कहे, तू मेरा हो जा, अर मैं तेरा हो जाऊंगा। सतगुरु तेरा हो गया तो तेरे में कमी को सी रही, या बताओ? अरे सारा खजाना का मालिक तैं सै, तैं किसे नै किमे करिए, किमे दिए, कुछ भी करिए, चीज दूंगा मैं तन्नै। सतगुरु कसम मैं दूंगा तन्नै, के दे देगा यो संसार? संसार दे देगा तेरा मेरी, या दे देगा, या दे देगा निंदा चुगली, या दे देगा संसार तो। और मैं दूंगा सौदा तन्नै यो राम का नाम का। जिन राम के नाम का सौदा करया था, वो मालो माल होए थे और सारे कंगाल सै, कांकरां के गैल पड़ रहे सै। क्यों? जिन भी सौदा करया था, सौदा तो हरिचंद ने करया था, राजा राणी तीनों बिक गए थे इस सौदे की खातर। सौदा बहुत महंगा सै, हमें सस्ता, इतना में सस्ता कुकर लगा लिया, सस्ता कुकर सै यो, इतना महंगा सै, हैं, जिदे का शीश दिए तो शीश रहेगा, शीश दिए शीश रहेगा। जिस टाइम पर राजा आपके राणी ने काटण लाग गया, देख ल्यो, जाके फूलां की माला घली थी कोनी, हैं? अर आपका लड़का ने दाग देण दिया था के यो सौदा इसा सै, उसती बेरा कोन था कि तेरा लड़का सै, तेरी राणी सै, सब बेरा था। फिर धणी कहो नी, उस तरह चालणा पड़ेगा। अर हमें कमा करां सां, संसार कहो उस तरह चालां ना, हमें सतगुरु कहो नी उस तरह चाल के तो देखो। फिर देखिए, फूलां की माला घलेगी कोनी, फिर देखिए तेरा इज्जत होगी कोनी, तेरी इज्जत सतगुरु करेगा। तै इज्जत की सोचे ना, बेइज्जती इज्जत तै परे कर देगा। कोई इज्जत नहीं म्हारे को, बेइज्जती नहीं, कोई इच्छा नहीं, या की छोड़े कोनी, या जड़ काट देगा। या चाह सै नी, या तो मारी सै, लोभ सै, मोह सै, अहंकार सै, इनकी जड़ इसी काटेगा, फिर तन्नै देखे शांति का रस फिर आण लागेगा। शांति सै के, उरे भिरांति का जूत बाजे सै, शांति कोनी। शांति जिसने मिल गई, उनका तो भिरांति चली गई। हैं, जिद उनके देश मुहताज हो जाएगा, हमें मुहताज सां दूसरिया के। जे होणा था हमने सतगुरु का, और हो रहे सां दूसरिया के। बिके पड़े सां हमें तो, क्यों बिकांगे हमें किसे तै? हमें बिकणे थे जिसके बिक गए, सतगुरु का हो गया है, और किसका बिकागा? तू कोई भाई बंद कुटुंब कबीला वो था नहीं, वो कर्जा था, हमें तार दिया। तार दिया, यो शरीर तो मणेगा, यो एक संकल्प करियोड़ा सारी जिंदगी का। दाता, इस शरीर तो मणेगा तो तेरा मणेगा। या जीवन सै तो यो सतगुरु का सै, मेरा कोनी। के तो इस लाइन में आया कोन था, इतना मेरा था। 2005 तक भी पहली भी था मेरा, क्यों? मैं थारे ज्यों स्याणा था। वह स्याणपत छोड़ के नै इसमें 2005 पाछै टाबरां नै संभलवाए पाछै देख लो, जो करया सै वो सतगुरु का मण्या सै। चाहे मन्नै दो रोटी मिलो और चाहे ना मिलो, दे सै तो मन्नै सतगुरु दे सै। मैं नू कोनी करया, टाबर देंगे तन्नै, नहीं, टाबर आपन दिए कोनी, घर तै ही नहीं रोटी आम सै, तो भी सतगुरु दे सै। किसने दे सै? दो रोटियां पे का तो जूत बाज रिया सै। बाप नै, माँ नै तो आप कानी कोई कढणा है कोन चाहता। नू कहोगे, "भाई, म्हारे पर कोनी उठे।" वा बहू कहेगी, "मैं कुकर ओटूंगी?" जिद बेरा पटेगा, ओटण आले पर उठ जाओ, देखियो, सब नै ओट देगा। तो भाई देख, 2-4 मिनट बोला हाँ, तो सतगुरु बुलवाओ सै, इन बातां का के बेरा था। तो नू कहूँ सूं, मालो माल हो जाओगे, उनने मन दे दोगे तो, मन दे दोगे नहीं, तो हमें मालो माल हो जाओगे, तो हमें वो खजाना मिल जाएगा। जिसने भी वो खजाना मिल्या नहीं, वो किसी का आगे भीख नहीं मांगेगा। दातार बना देगा, वो धन देंदा बार कोन लगावे, वह गुप्त गली सै उसकी वह खोलेगा। हैं, उत्ती मार्ग मिलण लाग जाएगा, उत्ती पता लागण लाग जाएगा, वाकई में खोल दी ने तेरी कड़ी, तो हमारी खोली सै वा सतगुरु ने। हैं, तो सबको राधा। सहस कमल गुण घंटा बाजे, बैंक नाल धुन शंख सुणीजे। ओंकार धुन त्रिकुट साजे, सुन शिखर अप्सर धुन गाजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीं रस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीं रस पीजे। भंवर गुफा लिंग सोहै निवासा, सतलोक सत नाम निवासा। भंवर गुफा लिंग सोहै निवासा, सतलोक सत नाम निवासा। दास आपकी आरती गावे, चरण कमल में वास पावे। दास आपकी आरती गावे, चरण कमल में वासा पावे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीं रस पीजे। आरती आगे राधा स्वामी की कीजे, विमल प्रकाश अमीं रस पीजे। दया करो मेरे साइयां, देवो प्रेम की दात। दुख सुख कुछ व्यापे नहीं, छूटे सब उत्पात। राधा स्वामी, राधा स्वामी, राधा स्वामी। संतों से कम ये उड़ बैठा है। सुन ले मेरी बात। ये पाछा पीछे ये पाछा उड़ बैठे भाई। तेरे बस की बात कर, तेरे पर भी बैठा कोन जांदा। तन्ने बताऊं तू, कोन मैं नहीं कोन कहा था। तुम जग दी।